सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। 2 दिन बीत गई दिल वाला फिल्म के। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह के फिल्म, बहुत चर्चित फिल्म दिल वाला जौना के लेके विवाद पर विवाद लगातार खड़ा होता है। कब तक? जब तक ये फिल्म रिलीज ना भई। लेकिन 2 दिन जब सिनेमा हॉल में बीतल हटे तक कमाई के आरा बहुत अच्छा रिस्पॉन्स लेके मार्केट में खेसारी लाल यादव लेके अइल फिल्म के साथ, दिल वाला के साथ। जी हाँ, लोग के बता दी कि खेसारी लाल यादव की ये फिल्म दिल वाला 2 दिन में इतना कमाई जरूर कर ले बा, काहे कि खेसारी लाल ए फिल्म के खुद डिस्ट्रीब्यूटर रहन, यानी पूरा बिहार झारखंड में उनके हिसाब से फिल्म के डीलिंग होत रह सटे। लोग को बता दी कि 2 दिन में दिल वाला फिल्म 60 लाख के आंकड़ा पार कर चुकल बटे। जी हाँ, 60 से 70 लाख के आंकड़ा बतावल जा रहा बटे। लेकिन लोग को इहो बता दी कि कोनो ऑफिशियली घोषणा नहीं है, अनुमान लगावल जा रहा बटे कि 60 से 70 लाख के करीब में 2 दिन में कलेक्शन कैले बा फिल्म दिल वाला। जी हाँ, लोग को बता दी कि दिल वाला फिल्म के हिट होके के एगो और कारण बटे। एमे जौन एगो गाना लोग जानते बानी कि खेसारी लाल यादव साड़ी पहन के जौन डांस के बने गाना में, ई गाना के फिल्म के बहुत ही अंदाज बदल देता और फिल्म में 4 चांद लगा देता। लोग का इहो मालूम होके चाहिए कि खेसारी लाल के डायलॉग डिलीवरी कॉमेडी कितना बढ़िया पब्लिक के रिझावेला। तो 2 दिन में इतना जरूर रिझा देले बटे कि 60 से 70 लाख के बीच में कमाई कर चुकल बने खेसारी लाल यादव। ई न्यूज जौन बाटे लोग के अनुमान तह बतावल जा रहा बा, परफेक्ट नहीं के बतावल जा सकत। काहे कि कोई भी कमाई जब तक ऑफिशियली न्यूज ना रहेला तब तक लोग के परफेक्ट ना मानल जाला। ऐसे अनुमान तो इहे बाटे। अब आगे के दिन के कमाई का होता हमनी के अगले न्यूज में जरूर बताएं। तब तक लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई छपरा जिला।